अभी तक ले आई ना हुआ हरामी। इतना पेट में चूहा कूदता है। का हो रहा भी किसान? का अरे का होता है कुल हो? देखत नहीं का हाल पे घास भइल बा उहे कबाड़ो तनी। अरे मोर तो बड़ा हमारा हेडक होइल बा हो। का अरे हेडक होइल बा के देखत बा कि मोर खेत में जन लहू रहनी है हां तुम तो मोर डूब गइल बा। ई का बात करत रहो? सही बात करतनी यार। कहवा डूबल बा? अरे बैठा ना जौन उ रोपाई रहला नु हां टोटल आल के आल एकदम डूब गइल। हमार तो एकदम माथा गरम। का अरे मैं बाढ़ से मैं डूब गइल बा। इतना बारिश पड़ गई लोग नहर बिगलस पानी कि जौनो खेतवा रहल हनु हां तौनो मैं डूब डाब के साफ हो गइल। हमार तो तोहरो खतवा गुल में डूबल बा। का बात करता है? हम लोग खेत में डूब गइल बा। एकदम पूछा मत हम झूठ मत बोल। जो इधर जो। अरे हम तो जेबे करब। अपन देख आवे दे मेरा मेहरा आवे दे। उन्हें कहा था कि थान हमारे डूब गइल बा। आवतिया आवे दे मेरा मेहरा आवे दो बताओ तक नी खाना खा ले। आज लेट काम कर दे। अरे इतना दूरिया बटे तो लेट ना होगी। गोपालपुर आई गए का कहता उन लाला वाला में मोर खेत डूब गइल बा। तब को कर जाए अब देखें जाके पड़ी हमनी खेत डूबल बा। तो पहले खाना खा ली तब देखे चले के खाना आई जब खा देखे चला। पहले खा ली जो खाना घर दे के जो घर दे के ना खाइम आज का हुआ खेत में ये सीधे आज में खेत डूबल बा कि ना। बाप रे बाप। अब का होई? डूब गइल बा। अब का करे के? का हो का मासूद का अब ना खइबा चूरा दही ना खइबो। हमार जो 5 बीघा खेत रहे नु हां वो डूब गइल बा। मोर ऊपर का हो? हां अरे बाप रे बाप। सरकार इसको ध्यान के देत गरीब पर। हे गरीब पर सरकार ध्यान नहीं के दे। कब का कोई कैसे हुनका से भैया से बहनी से 2 बीघा डूबल बा। हां हमार तो 5 बीघा डूब गइल। अरे का करबो हुनका से मेरी कार्य नहीं लेके को सावधान पौनी है ओहो डूब गई कुछ। तो हम का अपना पैसा ले ले जान पानी रानी। ए रवि किशन भाई हम जाता दियो जाता अब हम का। बस बोलो जानी आइए धोके खाना दिमाग में कुछ बात ना ही कितना पानी लग रही। देखो देखो कितना पानी लगेगा। बहुत धान अभी नहीं के रोपे अभी बरसात अभी बीतल नहीं है तो का करी। हां तो रोपवेली बड़ तो भोगत रहा बाड़ो। चलो हो लाला वाला में खेता देख लियो धनिया वाला। चला देखियो सापू पीछे रहेला सब तक खेत डूब गइल बटे। अभी घरों नहीं के अच्छे से बनल नहीं बारिश आए की जरूरत रहे तो हमने के खेत डूबी गइल 5 बीघा। वो हम तो कहते नहीं रहने कि मत खेत जोता तो तू अभी आइले खेत जोतला। हम का जानी कि भगवान अभी बाढ़ दे दियो। अभी तो जेकरा से कर्जा लेके तो कल तो भी नहीं के पाए तो कल ना भरे तो उन्हीं के दिन भर हमनी के कपारे पे दम रहिए सुन। अरे का भइल काका काकी तू दोनों के जो रो रहल बाड़े दोनों अब बताइबा लोग। मैं खेत 5 कटा रहे मैं डूब गई बा ऐसे रोत नहीं। बरसात में तो बाढ़ आ गई बहुत जानते बानी काकी वो छिपल बाकी उसे देखो तो कि नहीं मेरा नुनियर रोता तो रोहन ना तो का करिए दिन रात लागल रहे। किसान की मेहनत ना होखेला का सरकार के भले ना लगेला लेकिन किसान के मेहनत
किसाने बा तो हम लोग बानी, किसान मेहनत करेला तो हम लोग खानी, लेकिन सरकार की ना दिखेला। सरकार के तो बुझाते नहीं कि किसान के ऊपर कितना तकलीफ बटे, वो ना कहता है इससे खाएगी ये तो सही है बात बा। रोड ढलवा दी हम लोग, कुछ भी कर दी हम लोग, किसान पे ध्यान नहीं के वो ना के लाइन पानी सारा कुछ, लेकिन किसान पे ध्यान, जौना पे ध्यान देवे के चाहिए वो लोग उनकरा से होकरे नहीं करी कि हाँ ये लोग पे भी थोड़ा ध्यान देखे के चाहिए, लेकिन ना किसान से कोनो मतलब नहीं के सरकार के। अरे तनी उनकरो लोग पे ध्यान देवे के चाहिए, ये तो समझ होके के चाहिए ना कि किसान मेहनत करेलन तभी हम लोग खानी। समझ में तब नहीं सब बोली हम जा। अरे काकी तू ठीक है कह रहल बाड़ू। का हो रवि किशन भाई, का कहत बोला, हमरो तो मैं डूबिए गइल। तोर तो दुइया बिघा डूबल बा। अरे जितना रोपो उतने न डूबी, अब जात रहो अरे हम बिहन इतना डूब ले रनिया। से का सब ठीक हो खाली जाए। एक बिघा हमर बाचल बा, नहीं तो 5 बिघा। का करब हम तो हुनका से पैसा लेव के मैं बोले सोले रनिया। अरे मत रो भाई काकी, मत रो काका, सब ठीक हो अब हमार जाए। दिमाग काम नहीं कर तो हम का करी। अब तो आही वाला खेल में नहीं खेल करत। जाए ना अपन घरे रोई, हमनी घरे का होता। तो तू काहे चिड़चिड़ाता रहा हैं? हम कार घरे जाके चिड़चिड़ाओ तानी। मैं हम अनी अपन कुछ सुनाए खातिर सुने खातिर ते चिड़चिड़ाता इन चिड़चिड़ा घरा पे तो अपने घर से ज्यादा पहाड़ टूटल बा, तो अब हम का करी? आ तू आ गइल जेकरा ध्यान दे ध्यान दे तो हम का करी? हमार तो खूब पार टूटल बा। बस उन घरों के समझ ना आवेला कि एक मुट्ठी गइल त गइल, इन धारा के तुम घर से ज्यादा गइल बा, आ गइलन माथा फोड़े जी। वो तो खेतों में मर बकवास करत रहलन। अरे उन घरे के बकवासे करत दिन जाला, मत चुप हो जा, दोनों आपस में एक दोनों की हिम्मत देत रहा। ऐसी विपत आवेला तो जाला भी। अब का हिम्मत दी जा। अरे इंसान के सब लिखल बा, ई सब सुख होला तो दुख होला, दुख होला तो सुख होला, सब होला। टेंशन लेना से का हो जाई, सब ठीक हो जाई का। खेत से अमीर बनी जा, लेकिन पैसा से गरीब बनी जा। अब चला तू लोग अपने में आपस में रोते रह तो थोड़ी ठीक हुई, तो जात बनी समझावे के काम रहला। तू चुप रह, तू ठीक कह के गोली, रोला से कुछ फायदा नहीं के। रोला से 5 बिघा खेता वापिस ना नु आ जाई। रोला से 5 बिघा खेता बा, बोरिंग ना नु पानी होकर खींच ली कि मेरी खेता बच जाओ। सरकार के तो कुछ ध्यान ही नहीं कि गरीब आदमी कैसे जियता थे। देखो वो 1 बिघा बचल बा, फिर पूरी पर तो वो डूब जाए तो सरकार नहीं के ध्यान दे, तब हमने के का करे के? हम अपन मुट्ठी में तो नहीं के ना। चलो अब रोला से कोनो फायदा नहीं के। चलो चलो ये देखो अब धूप आ गई, इजे रोत रही बनी।